जो कालू है उसने मर्डर किया उसको 21 अगस्त को आम आदमी पार्टी ने वाइस प्रेसिडेंट बनाया जिसको बनाने के लिए और वहाँ के लीडर लोकल कैसे लीडर को जो लोग जलंधर में क्राइम कर रहे हैं नशा बेच रहे हैं उनको हम लीडर बना रहे हैं कि जब का बाई इलेक्शन जलंधर वेस्ट में हुआ है तब की स्थिति सारी खराब है ये बाई इलेक्शन का नतीजा है ਦਾ ਕਾਰਨ ਹੈ ਜੀ ਆਮ ਆਦਮੀ ਪਾਰਟੀ ਦੀ ਇੱਕ ਰੈਲੀ ਸੀ ਕੱਲ ਦਾਰੀਵਾਲ ਕਾਦੀਆਂ ਪਰ ਕਾਲੂ ਨਾਮ ਦਾ ਜੋ ਲੜਕਾ ਹੈ ਵਾਹਾਂ ਪੇ ਲੜਕੇ ਲੈ ਕੇ ਗਿਆ ਥਾ ਵਾਹ ਰੈਲੀ ਪਰ 6:30 ਵਜੇ ਰੈਲੀ ਉਹ ਖਤਮ ਹੋਈ ਐ 5:30 6:00 ਵਜੇ ਕਰੀਬ ਵਾਹਾਂ ਸੇ ਇਹ दारू ਲੈ ਕੇ ਆਇਆ दारू ਲੈ ਕੇ ਇਸਨੇ ਆਪਣੇ ਸਾਥੀਓਂ ਦੇ ਸਾਥ दारू ਉਹੀ ਪਲਾਟ ਪਰ ਪੀ ਓਵਰਡੋਜ਼ ਕੀ ਉਸਕੇ ਬਾਅਦ ਇਹ ਬੇਹਸ਼ਕੀ ਸੇ ਕੰਟਰੋਲ ਸੇ ਬਾਹਰ ਹੋ ਗਿਆ ਔਰ ਇਸਨੇ ਵਿਕਾਸ ਦਾ ਕਤਲ 20 ਨੇ ਕਾਰਵਾਈ ਕਰਦੇ ਆ ਪੀਐਨਐਸ ਧਾਰਾ ਦੀ ਧਾਰਾ ਦੇ ਅਧੀਨ ਕੇਸ ਦਰਜ ਕਰਕੇ ਤੇ ਰੇਡ ਕੀਤੇ ਜਾ ਰਹੇ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਜਲਦੀ ਗ੍ਰਿਫਤਾਰ ਕਰ ਲੈਣਾ। ਮੈਂ ਸਰਕਾਰ ਨੂੰ ਇਹ ਨਹੀਂ ਕਹਿਣਾ ਚਾਹੁੰਦਾ ਕਿ ਮੈਂ ਇੱਕ ਪੂਰਵ ਮੈਂਬਰ ਐਮਐਲਏ ਹਾਂ ਤੁਹਾਨੂੰ ਅਣਦੇਖਿਆ ਮੇਰੀ ਅੱਜ ਉੜ ਕੇ ਬੇਨਤੀ ਹੈ ਕਿ ਮੇਰੇ ਪਰਿਵਾਰ ਦਾ ਬੱਚਾ ਚਲਾ ਗਿਆ ਕਿਸੇ ਹੋਰ ਦਾ ਨਾ ਜਾਵੇ ਔਰ ਇਹ ਲਈ ਸਰਕਾਰ ਕਦਮ ਕਰੇ ਪੁਲਿਸ ਔਰ ਇਹ ਲਈ ਪਹਿਲ ਕਰੇ। ਸਾਬਕਾ ਵਿਧਾਇਕ ਦੇ ਭਤੀਜੇ ਦਾ ਬੇਰਹਿਮੀ ਦੇ ਨਾਲ ਕਤਲ ਕਰ ਦਿੱਤਾ ਗਿਆ ਕੁਝ ਨੌਜਵਾਨਾਂ ਦੇ ਵੱਲੋਂ ਤੇਜ਼ ਧਾਰ ਹਥਿਆਰੇ ਦੇ ਨਾਲ ਹਮਲਾ ਕੀਤਾ ਗਿਆ ਜਿਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਸਾਬਕਾ ਵਿਧਾਇਕ ਦੇ ਭਤੀਜੇ ਦੀ ਮੌਤ ਹੋ ਗਈ ਹੈ ਇਲਾਜ ਦੌਰਾਨ ਉਸਨੇ ਦਮ ਤੋੜ ਦਿੱਤਾ ਹੈ ਤਾਂ ਪੰਜਾਬ ਦੇ ਵਿੱਚ ਵੱਡੀ ਵਾਰਦਾਤ ਵਾਪਰੀ ਹੈ ਜਲੰਧਰ ਪੱਛਮੀ ਵਿੱਚ ਇੱਕ ਵਾਰ ਫਿਰ ਗੁੰਡਾਗਰਦੀ ਦਾ ਨੰਗਾ ਨਾਚ ਦੇਖਣ ਨੂੰ ਮਿਲਿਆ ਜਿੱਥੇ ਸਾਬਕਾ ਵਿਧਾਇਕ ਸ਼ੀਤਲੰਗੁਰਾਲ ਦੇ ਭਤੀਜੇ ਵਿਕਾਸ ਦਾ ਬੇਰਹਿਮੀ ਨਾਲ ਚਾਕੂ ਮਾਰ ਕੇ ਕਤਲ ਕਰ ਦਿੱਤਾ ਗਿਆ ਇਸ ਘਟਨਾ ਤੋਂ ਬਾਅਦ ਇਲਾਕੇ ਦੇ ਵਿੱਚ دہشت ਦਾ ਮਾਹੌਲ ਬਣ ਗਿਆ ਜਿਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਇਲਾਕੇ ਵਿੱਚ ਪੁਲਿਸ ਜਿਹੜੀ ਹੈ ਤਾਇਨਾਤ ਕਰ ਦਿੱਤੀ ਗਈ ਹੈ ਵਿਕਾਸ ਨੇ ਹਸਪਤਾਲ ਵਿੱਚ ਇਲਾਜ ਦੌਰਾਨ ਦਮ ਤੋੜ ਦਿੱਤਾ ਤਾਂ ਦੱਸਿਆ ਕਿ ਮ੍ਰਿਤਕ ਦੀ ਪਛਾਣ ਵਿਕਾਸ ਅੰਗੁਰਾਲਵਾ ਜੋ ਹੋਈ ਹੈ ਜਿਸ ਦੀ ਉਮਰ 16 ਤੋਂ 17 ਦੇ ਵਿਚਕਾਰ ਦੱਸੀ ਜਾ ਰਹੀ ਹੈ ਮਿਲੀ ਜਾਣਕਾਰੀ ਮੁਤਾਬਕ ਵਿਕਾਸ ਦਾ ਆਪਣੇ ਗਲੀ ਦੇ ਵਿੱਚ ਕੁਝ ਨੌਜਵਾਨਾਂ ਦੇ ਵੱਲੋਂ ਤੇਜ਼ ਧਾਰ ਹਥਿਆਰਾਂ ਦੇ ਨਾਲ ਹਮਲਾ ਕਰਕੇ ਕਤਲ ਕਰ ਦਿੱਤਾ ਗਿਆ ਤਾਂ ਦੱਸਿਆ ਕਿ ਕਾਤਲ ਜਿਹੜੇ ਨੇ ਤੇਜ਼ ਧਾਰ ਹਥਿਆਰਾਂ ਦੇ ਨਾਲ ਲੈ ਸਨ ਜਿਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਉਹਨਾਂ ਨੇ ਵਿਕਾਸ ਦੇ ਉੱਤੇ ਹਮਲਾ ਕੀਤਾ ਜਿਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਖੂਨ ਨਾਲ ਲਤਪਟ ਵਿਕਾਸ ਨੂੰ ਤੁਰੰਤ ਇੱਕ ਨਿੱਜੀ ਹਸਪਤਾਲ ਵਿੱਚ ਲਿਜਾਇਆ ਗਿਆ ਜਿੱਥੇ ਡਾਕਟਰਾਂ ਨੇ ਉਸ ਨੂੰ ਮ੍ਰਿਤਕ ਐਲਾਨ ਦਿੱਤਾ ਪੁਲਿਸ ਮੌਕੇ ਤੇ ਪਹੁੰਚੀ ਅਤੇ ਜਾਂਚ ਸ਼ੁਰੂ ਕਰ ਦਿੱਤੀ ਐ ਸ਼ੀਤਲੰਗੁਰਾਲ ਨੇ ਕਿਹਾ ਕਿ ਮ੍ਰਿਤਕ ਉਸਦੇ ਤਾਏ ਦਾ ਪੁੱਤਰ ਸੀ ਅਤੇ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਇਸ ਘਟਨਾ ਤੋਂ ਬਾਅਦ ਬਹੁਤ ਵੱਡਾ ਝਟਕਾ ਲੱਗਿਆ ਇਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਪੁਲਿਸ ਅਧਿਕਾਰੀ ਵੱਲੋਂ ਦੱਸਿਆ ਗਿਆ ਕਿ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਥਾਣਾ ਪੰਜ ਦੇ ਅਧੀਨ ਆਉਂਦੇ ਖੇਤਰ ਵਿੱਚ ਇੱਕ ਕਤਲ ਬਾਰੇ ਸੂਚਨਾ ਮਿਲੀ ਸੀ ਉਹਨਾਂ ਨੇ ਮਲਜ਼ਮਾਂ ਨੂੰ ਫੜਨ ਲਈ ਇੱਕ ਟੀਮ ਬਣਾਈ ਆ ਪੁਲਿਸ ਅਧਿਕਾਰੀ ਨੇ ਕਿਹਾ ਕਿ कतल का उद्देश्य अजे तक सामने नहीं आया पुलिस जी है जांच में जुटी हुई है जलंधर के हालात ऐसे हैं कि मैं आज लोगों की लड़ाई लड़ता था लोगों के लिए रोज बोलता हूँ रोज करता हूं। आ, आए दिन किसी न किसी नई एविडेंस को लोगों के बीच में लेके आता हूँ पर हालात इतने बुरे हैं कि कंट्रोल नहीं हो रहा एक्चुअली हम लोग मैं पुलिस को भी ठोसना चाहता बार बार पुलिस के ऊपर कहूँ सरकार पे कहूँ पर कहीं ना कहीं कमी है नित्य स्थल पर है कहीं पर कहीं है कि आज गली में नशा कैसे बिक रहा है ये वो लोग हैं जिनको शह मिल रही है लीडरों जो कालू है जिसने मर्डर किया उसको इक्कीस अगस्त को आम आदमी पार्टी ने वाइस प्रेजिडेंट बनाया जिसको बनाने के लिए और वहाँ के लीडर लोकल कैसे लीडर को जो लोग जलंधर में क्राइम कर रहे हैं नशा बेच रहे हैं उनको हम लीडर बना रहे हैं कि जब का भाई इलेक्शन जलंधर वेस्ट में हुआ है तब के स्थिति सारी खराब है ये बाई इलेक्शन का नतीजा हमने गैंगस्टरों को सपोर्ट किया है नशा बेचने वालों को सपोर्ट किया है मेरे पास इतनी तस्वीरें हैं जिनके ऊपर आठ आठ मुकदमे दस दस मुकदमे दर्ज किए हैं उनको आम आदमी पार्टी ने ज्वाइन कराया जिनपे एफ आई आर तत्लों की एफ आई आर है चिट्टे की एफ आई आर है फीम बाई बाई बिलोर कवरी उनके ऊपर वो लोगों को आम आदमी पार्टी ने पर्ने नजर आकर मेरे इलेक्शन पे इस्तेमाल किया वो राजनीति का मुद्दा मेरा पर मैं सियासत नहीं करना चाहता कि मेरे परिवार का बच्चा चला गया किसी और का बच्चा ना जाए इसके लिए वर्षा तो, इस तो का कारण के लिए उन्होंने ये किया। का कारण है आम आदमी पार्टी की एक रैली थी कल दारीवल कालू नाम का जो लड़का है वहां पर लड़के लेके गया था वहाँ रैली पर साढ़े छह बजे रैली वो खत्म हुई है साढ़े पांच छह बजे के करीब वहां से ये दारू लेके आया दारू लेके इसने अपने साथियों के साथ दारू वही प्लाट पर पी ओवरडोज की उसके बाद ये नशे से कंट्रोल से बाहर हो गया और इसने विकास का कतल कुछ जारी हैं भी इनको धमकी कभी गुरा बती क्योंकि एक रिश्ते में, में, में मेरा भतीजा मेंतीजा लगता है किसी तरीके से उसको गूद सके आम आदमी पार्टी का लवज लगने से ये कोई गुंडागर्दी नहीं होगी आम आदमी का कोई कार्यकर्ता बनने से दहशत नहीं फैलाई फैलनी चाहिए उसको जो लोग शय दे रहे हैं उनको जरूर खींचना चाहिए आम आदमी पार्टी के क्रिमिनल को स्कूल कॉलेज में जिसकी एडमिशन नहीं है उसको वाइस प्राइए कॉलेज का जिस बच्चे की स्कूल में कॉलेज में एडमिशन ही नहीं, नहीं है बच्चा पढ़ता ही नहीं है क्राइम में है उसका इतना हौसला था कि अभी कुछ दिन पहले आपके चैनल में मैंने देखा कि बस्ती बाबा खेल पुलिस पे उसने हमला किया था कालू ने जेल में गया था जेल से छूट के आने के बाद आज एक बच्चे का कत्ल कर दिया ये अगर वो पुलिस को नहीं कुछ समझ रहा वो किसी पोलिटिकल आदमी को कुछ नहीं समझता क्योंकि उसके पीछे इतना बड़ा हाथ है जो इस क्षेत्र के जो लीडर हैं नेता लोग हैं उनकी सपोर्ट उसके साथ है तो पुलिस की कार्रवाई को कह सकते पुलिस से श्वासन दे रही है पुलिस लगी है रात की मैं पुलिस को भी फ्री एंड किया हुआ मैंने कि मुझे सच्चाई सामने ला के दे कत्ल की वजह क्या है जब तक ये मेरे साथ संयोग करे मैं इनके साथ हूँ अगर मुझे कहीं से लगेगा कमी है तो मैं जरूर क्योंकि मैं विरोध में नहीं चाहता मैं भी चाहता हूँ सड़क पे ला, लाश लेके चला जाऊँ राजनीति कर लूँ मेरे परिवार में क्या राजनीति करनी है मैंने मतलब मैं लोगों को अपना परिवार समझता हूँ जलंधर वेस्ट मेरा परिवार है मैं उनकी लड़ाई लड़ता हूँ कि उन पर कुछ ऐसी आर्त ना आए मैं जलंधर वेस्ट के लिए दिन रात लड़ता हूँ मैं अपने परिवार के लिए क्या लगता नहीं है कि आपका परिवार लगातार नशे के लिए वायु उठा रहा है इसीलिए जो हमला हुआ है इसीलिए लिए हालात है। बुरे हैं हालात बहुत बुरे हैं जितना खुश हूँ उतना कम है पर कहने का मैं किसको बोलूँ पुलिस को कहता हूँ पुलिस कहती है हमने जितने आदमी पकड़ लिए इतनी एफ कर दी इतने आदमी जेल भेज दिए पर किन लोगों को पकड़ पकड़े बड़े मगरमच्छ मत चुक है जो नित्य स्थल के जो लोग नशा बेच रहे हैं जो गली गली में होम डिलीवरी दे रहे हैं घरों में नशा पहुंचा रहे हैं उनको जेल में क्यों नहीं दिया जा रहा अगर वो जेल चाहते हैं दस दिन में बाहर आ जाते हैं ऐसा एक्ट क्यों नहीं बन रहा कि वो लोग अगर नशा बेचने वाले लोग हैं जेल से बाहर ही ना आए कितने दिन पहले इसको जो कॉलेज का जो बनाया गया इक्कीस अगस्त को इसको बनाया गया इक्कीस अगस्त दो हज़ार पच्चीस को उस क्षेत्र के जितने भी छठ नेता हैं जो आज अपने आप को आम आदमी का लीडर मानते हैं और इस क्षेत्र के जो मंत्री हैं उनके बेटे उनके भी होर्डिंग लगे हैं इसको कॉलेज में प्रधान बनाया गया इसको शह दी गई है और किस चीज़ का एक क्रिमिनल को बनाया जा रहा है एक क्रिमिनल आदमी बनेगा स्टूडेंट को क्या शिक्षा देगा उसको आम आदमी इतना ऊपर लेके जा रही है वो स्टूडेंट को भी यही बताएगा कि नशा बेचो माँ बाप बच्चों को पढ़ने के लिए कॉलेज बेचते हैं ये कॉलेज में जाकर इतने क्रिमिनल लोगों को आम आदमी पार्टी पोस्टें बांट रही है ਤੁਸੀਂ ਆਪਣੇ ਕਿਹਾ ਕਿ ਓਵਰਡੋਸ ਕਰਨੇ ਹਮਲਾ ਕੀਤਾ ਪਰਟੀਕੂਲਰ ਇਸ 30 ਪੀਤੀ ਜਿੱਤੀ ਹਮਲਾ ਕਰਨ ਦੇ ਕਾਰਨ ਕੋਈ ਹਾਲ ਤੱਕ ਟੀ ਨਹੀਂ ਲੱਗ ਰਿਹਾ ਇਹੀ ਤਾਂ ਕਹਿੰਦਾ ਪੁਲਿਸ ਨੂੰ ਪੁੱਛ ਰਿਹਾ ਮੈਂ ਇਹੀ ਇਸੇ ਜਗ੍ਹਾ ਤੇ ਪਰਿਵਾਰ ਦਾ ਤੇ ਉੱਥੇ ਕੋਈ ਹੋਰ ਦੱਸੇ ਕਿ ਕੋਈ ਨਾਲ ਸੀਗਾ ਤੁਹਾਡੀ ਪੀਤੀ ਜਿੱਤੇ ਜਾਂ ਫਿਰ ਉੱਥੇ ਉਹ ਕਹਿੰਦੇ ਚੀਕਾਂ ਮਾਰ ਦਿਆ ਗਿਆ ਉਹ ਚੀਕਾਂ ਮਾਰ ਮਾਰ ਕੇ ਕਲਾਰੇ ਬਚਾ ਲੋ ਬਚਾ ਲੋ ਕਿਸ ਨੇ ਬਚਾਇਆ ਨਹੀਂ ਉਹਨਾਂ ਨੇ ਬੇਰਹਿਮੀ ਦੇ ਨਾਲ ਕਤਲ ਕੀਤਾ ਕਈ ਵਾਰ ਜਿਹੜੇ ਉਸ ਦੇ ਉੱਪਰ ਹਮਲਾ ਕੀਤਾ ਬਹੁਤ ਬੁਰੀ ਤਰ੍ਹਾਂ ਉਹਦੀ ਬੋਡੀ ਤੇ ਜਿਹੜੇ ਬਹੁਤ ਮੈਂ ਕਹਿ ਨਹੀਂ ਸਕਦਾ ਕਿ ਕਿਸ ਤਰੀਕੇ ਦੇ ਨਾਲੇ ਛੋਟੇ ਜਿਹੇ ਬੱਚੇ ਦੇ ਉੱਤੇ ਇਦਾਂ ਕਿ ਮੈਂ ਦੇਖ ਨਹੀਂ ਸਕਿਆ ਤੇ ਇਸ ਕਰਕੇ ਆ ਕਿ ਮੇਰੀ ਸਰਕਾਰ ਦੇ ਅੱਗੇ ਕਿ ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਨਿੰਦਰਾ ਨਹੀਂ ਜਾਂਦਾ ਮੈਂ ਸਰਕਾਰ ਨੂੰ ਇਹ ਨਹੀਂ ਕਹਿਣਾ ਚਾਹੁੰਦਾ ਕਿ ਮੈਂ ਇੱਕ ਪੂਰਵ ਮੈਂ ਐਮਐਲਏ ਤੁਹਾਨੂੰ ਨਿੰਦਰੇ ਮੇਰੀ ਅੱਜ ਉੜ ਕੇ ਬੇਨਤੀ ਹੈ ਕਿ ਮੇਰੇ ਪਰਿਵਾਰ ਦਾ ਬੱਚਾ ਚਲਾ ਗਿਆ ਕਿਸੇ ਹੋਰ ਦਾ ਨਾ ਜਾਵੇ ਔਰੇ ਲਈ ਸਰਕਾਰ ਕਦਮ ਕਰੇ ਪੁਲਿਸ ਔਰੇ ਲਈ ਪਹਿਲ ਕਰ ਕੱਲ ਮਿਤੀ 12 ਨੂੰ ਕਰੀਬ ਰਾਤ 10 ਵਜੇ ਵਿਕਾਸ ਜੋ ਕਿ ਦਾਨਸ਼ਮੰਦ ਦਾ ਰਹਿਣ ਵਾਲਾ ਸੀ ਜਿਸ ਦਾ ਉਸਤੇ ਵਾਕਵਾਰ ਤਿੰਨ ਲੜਕੇ ਜਿਨ੍ਹਾਂ ਦੇ ਨਾਲ ਝਗੜਾ ਹੋ ਗਿਆ ਸੀ ਜਿਹਦੇ ਚੱਲਦਿਆਂ ਸੱਟਾਂ ਲੱਗਣ ਕਾਰਨ ਵਿਕਾਸਨਾ ਦੇ ਲੜਕੇ ਦੀ ਡੈਥ ਹੋ ਗਈ ਸੀ ਜਿਹਦੇ ਚਲਦਿਆਂ ਪੀਐਸ ਨੇ ਕਾਰਵਾਈ ਕਰਦੇ ਆ ਬੀਐਨਐਸ ਧਾਰਾ ਦੀ ਧਾਰਾ ਦੇ ਅਧੀਨ ਕੇਸ ਦਰਜ ਕਰਕੇ ਤੇ ਰੇਡ ਕੀਤੇ ਜਾ ਰਹੇ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਜਲਦੀ ਗ੍ਰਿਫਤਾਰ ਕਰਨਾ ਹੈ